ना दिए अकेली आई है ना पांजा पैर सुधार सबकी इज्जत मुझे करे अजो कैदी ने मुखे अस्कर अकबर गुर्जन नत तुम फराम खान के बस तक हो जानी तो गलत कयो आहे हिते अची करे ॾिसंदा त पोइ छा कंदा मां कंहिंखां ड्रजां थो छा पर याद रखो सभई कंहिं बि थाड़े जो साथ न ॾिजो विश्व जो डंग दुश्मन जो दंग कने तोखे पंहिंजा बच्चा प्यारा हुजनि त तूं वर्दीअ सां गद्दारी न करीं हा सुल्तान सब्र में सुल्तान चिड़े त पंहिंजे पीउ जा बि न आहे ओ लाटू त चुग लॻंदा हा धूड़ पई मुंह में मां तुझे पी थो ॻाल्हाए पी तव्हां सिर्फ़ नालो ऐलान कयो तो मारण कम असांजो आहे मुंहिंजो दुश्मन ॿियो को बि न आहे ऐं सिर्फ़ मुंहिंजा सोटरा आहिनि कंहिं न कंहिं खे मारणो आहे कलो का छोरा दुश्मन थी बीठा आहिनि गद्दार टोले न हूंदुसि मतां को ॿाहिरियों हुजेसि अरे ते बादा से और तुम्हें खबर है दिल पर ताकत रखना दुनिया ही वाक़िफ़ है वाक़िफ़ सॼे शहर में हिरास विधो आहे सुभाणे खां पोइ विझूं था शहर में साठो सॼे शहर खे साफ़ कयो इहा ॻाल्हि त भली आहे हिनखे मारियो वञे अदा साईं हाणे हिन छोरनि जो बिलो कयो हाकिम खान कावड़ में को नुक़सान न करे रखे अदा साईं अकबर वारा नाजाइज़ थी आहे गुज़ार हुकुम कयो कंहिंखे मौत ॾियणो आहे हाणे पहिरियां प्लान कबो उनखां पोइ लाश खणंदासीं असांजे रत में बाहि लॻी वई आहे बाहि तोखे इहा कीअं ज़रूरत थी जो तो मुंहिंजो डबलो कयो आहे मसा त असांजे वतन में खारज थी आहे सरदार अली गुल जे बंगले ते आया हाकिम खान पंहिंजे पीउ जो दुश्मन थी चुको आहे अदा सम्झ में आयो त फ़ैसिलो कंदासीं न त हलाईंदासीं असां खां वधीक ज़ालिम केरु आहे चाचा साईं हिनजो कमदार पेट भरियो आहे वॾा जे गद्दारी कंदो त मारे वेंदो पर ही सॼो त मुंहिंजो कमाल आहे न पुलिस वारनि ते एतबार न कबो आहे अदा हाकिम खान ते हथ रखो त मां साथ वेर पूरे तरह जो ना है खैर न दिए न ज़मीन मां पाण कंदुसि अकबर तुंहिंजे ॾींहुं